वाह भाई कहा जा रहा तो कराही मजा वाला ए पिंकी कराही मजवई ना मजवई तसली बिना दांत के एगो छेनी भी एकरा के आवा ना मुंह से थूर दो लेकिन पिंकी के जब जवानी रहे तब कहे के ना रहे ना बियाह शादी भइल कर हां केकरा से केकरा से किलांट वाला एगो रहे पप्पू नाम के आधा कटर रहल आधा उनकर उभरले रहे जाने का आधा उभरले रहे धोखा ऐसे पप्पू खान रहले अब भैया बियाह शादी भइल आ पिंकिया के पापा जनाब अब्बा हुसैन अली नाम बताओ गफूर गफूर अंसारी डीलर ले जाने की बड़का शीशा वाला ड्रेसिंग टेबल ड्रेसिंग आई कर मर्दा का कैलस पपुआ पपुआ से देश चलता का करवा गोंतारी लगा दे रहे जने का पैरवा कोई जलन हां आ सुहाग रत्न नाम लागल इनका के निवस्त्र क के निवस्त्र माने लंगटे अच्छा किया पर सुता दे हलो हां अब अपना हो निवस्त्र हो के माह बन क के 3-4 राउंड बनौल रहे हां पहले पिंकिया के हंसी जानते बनी मनोज अरे मनोज कहलू हंस अरे काहे हंसो काहे हो काहे कहल के ना नैहर के अंतरिक्ष से याद पड़ गए हम ठीक बा 12 बजे दोबारा काम लगौलस जियो 10-12 रन बनौलस माह बन क के फिर हजतिया ओ माय डी अरे कहां से रे मार लगा बाबा के मार दे ए महाराज रुआ अपन देखिए हमरा नैहर के बात मन पड़ता ठीक है 4 बजे भोर में जब तेबारा काम लगौलस नु प्रिंस तो कुछ कॉलर ला याद पड़ता नहीं 12-13 रन बनावलस पहले फिर हंसिया कहां से रे बोल तुम्हार का बिगड़ दो चुप रही मैं अपना अपना किया से और वो पहुंचता नहीं कहां है अतरवा माह बन के लंगटे हो के व्यवस्था देता नहीं नु मुड़िया हमारे ने उन्हें होता था ड्रेसिंग टेबल वा के शीशो में लौकता ररगणिया पुकुम वो खो जाता आई बना कल हम सूर्य देखियो बसुरिया तालो में कोई को बोल निकलत तले है मैं सुनत बिना कहले बुझा जाए हमरा बताओ केना पड़ी हो गइल बुझाता लो बुझाता लो प्रिंस ये मैं कोई को बोल निकली कोई गा निकली रामायण के बाद में निकली चुप सर बात और सुन को देखो हर एक कला के काटे जरा खाल प्रिंस करे लगे ये बसुरिया तेरा गड़िया पे ना कल भूख लगा दे बेंगा प्रिंस चला संग पढ़ावत रहले हां तई कहले प्रिंस की रे बच्चा ए बच्चों 1000 रुपया इनाम है एक छेदा में 2 छेदा ढुका देना है कैसे सारा लड़का लोग बेचैन रहे गुरुजी एक छेदा में 2 छेदा कैसे घुटी अपने माँ बाप से पूछ के आना एक हफ्ता पूछ लेना बताओ कॉलेज के 5-5 रुपए लाओ देह लो कॉलेज देखो एक छेदा 2 छेदा घुस गया हट गई अरे गुरुजी तो एकदम आसान रहलो एगो ओही में ओहिर लड़का रहे जादू जी के जानते बानी हां ओहिर मार दी त हाथ 2 बीमारी हो जाला एगो गोहिर हो जाए दूसरा बोहिर हो जाए एकदम निश्चित साफ न सुनाई एगो ले कहता गुरुजी एगो छेदा में 7 गो छेदा कैसे ढुकी 7 गो कैसे अब तो ये फेर में पड़ गेल री कैसे कैसे तने निहुरी न बताओ तने मेरी अब मेला में से बांसुरी किनले रहे हां धैला सिंह का पाछा हां गड़िया पर वाह ढुक गया करे जा ऊपर ले घुसू गेल कल रुकिए उतर मिला के नहीं कल के ना कल के रुकिए पूरा हो गया है ना तो हां छेदा के लिए 1 2 3 4 5 6 7 दुकान गड़िया में निकाल के रुको ये जल्दी फिर मत ढुकाओ नहीं तो मैं बजाने का प्रयास करूंगा आवाज नहीं आएगा पीली पीली आवाज आएगी उसमें से निकाल ना भी छील ले लेगा तारा ऐसा कहे चाहे तो हमार दे दो
यहाँ के मन बता एक लाइन गाए वैसे की याद नहीं करूँ गोलरी रमा शंकर सिंह पर गीत लगभग 3 साल पहले अगर अब तक कुंवर भैया से बात तक गावे ना चाहता नहीं है ऐसे कि हमने के उहे ब्यास है जब मनोज की गोनाई के जेंग मन करियो में चला दे हम एकदम सादा तो सादा हंस के तो हंस के फुहर तो फुहर हमने के अपना मन पर डिपेंड रहला के ना गोनाई के लेके भाग जाए वह तो कुंवर रहे तो गाँव में हमारा लाई लगता ऐसे कि वैसा कोनो बात नहीं खन कहले कि गीत अच्छा कौन भैया माफ करे है बात को दुगुला में ये तो बड़े कौनो बात ना सुनाया कुंवर तो हो जाई मटुआर बोला बोला भुवन मन जाई माता हित हवा हितैनी भाई बाका हित हवा हितैनी भाई बाका हे लंगल सकार मरो हित हवा हितैनी भाई बाका लंगल से कॉफी पीतो भैया पर गावत ना की हमने गीत इतने अब बोला बड़ा से कहते नहीं सकी रमा शंकर कुछ गोलर ले सार को है के तो ओकरा जवाब में ई कहीं हमारी कार्ड नहीं खे ते कुंवरो जी के पहले हमनी के फुहर करी जा का मनोज गलती ना पहले ना चाहिए ऐसे कि हमनी के निमन के से लोग हंस लेता तो बोरकी कहले कौन काम बा अब बताई हमारा वो बुझाइल कि इतना बलात्कार काहे बढ़ता गोले बनी हम लोग के कितना मजा आइल बा जबकि हमरा गावला से हमरे मजा नहीं खे लोग के सुन के कितना मजा आइल बा ना देहतवा में कह जाला के बोलबा त गणिया में बांस कह दे तले मार हो जाला भैया जबकि कॉमन सेंस लगावल जा हां गान में बांस कब करबो कब गणासी बा घर है बांस बा कोठ में आ तू बड़ा गांव में इतना जल्दी गणासी ले के बांस काट के सिर सर के तरह गाड़ी में लगा दिए ते मुहावरा टाइप के बात है से कर गलत अर्थ ना कॉमन सेंस प्रणाम मामा के अच्छा तू फरमाइश मत कर ऐसे कि रात भर में एगो झाट उखर के नहीं खो देले फरमाइश कर ना तू फरमाइश मत फरमाइश करले जे पैसा देले उ चल हटा चलो देखो हट ई हमारा बात मन पर गई जात नहीं हमनी के अपना आरा भोजपुर जिला में छपरा में अपना द्वार पर जकर द्वार पर नाश्ता घट जात होई नु वो दूसरा के द्वार पर बताओ लगले कि हे जे करजी के पीस दो हे जे गोली दो पत्थरी दो वो हिंगा तू पैसा देत नहीं खो फरमाइश करता अच्छा फिर अगला राउंड में एगो फगुआ अगुआ इहे गाना एक लाइन औरी गोला नहीं ते बरे बरन कोन है त गोला नहीं वो बरा सुना नमा शंकर हमर नाम भया सुना नमा शंकर हमर नाम भया मन से ठीक से मत होई बाबा ही तो हवा ही तईनी भाई बाबा ही तो हवा ही तईनी भाई बाबा ए लगा से गोल भर को भाई हवा ही तईनी भाई बाबा लगा से हां हजारों हजार रुपए पुरस्कार भैल देहनी हार्दिक प्रणाम बाबे बाकी गरीब फ्रूटी के जमाना चलता फ्रूटी के जमाना चलता बाकी बिहार में बानी जा रोल नहीं खे करे के डीआईजी साहब के भाई हमारा तरवा सब रेंज कहीं नु कस्टम अफसर हो इंजीनियर हो डॉक्टर हो डीआईजी हो आईजी हो तरवा सब अभी ले जागल बानी इतना बड़ पद के लोग हमने के हेनु सौभाग्य हो ना